जानता रहो लोग ऑफिशियल पार्टी रहे टी सीरीज के खेसारी लाल यादव के ना बुलावल गईल। खेसारी फैंस पूरा गुस्सा में बारे काहे ना बुलावल गईल बताए वाला बानी वीडियो में पूरा लास्ट तक बने रहिए लोग। लेकिन पवन सिंह नीलकमल सिंह गर्दा फाड़ दिले बाड़े, दिखा दिले बाड़े कि भोजपुरी के दूगो बड़ा शेर बॉलीवुड में उतरे ला एकदम तैयार बा। नमस्कार, हमारा नाम दयाशंकर ओझा बा, आप देख रहल बानी टेक टू भोजपुरी चैनल। वीडियो को लाइक जरूर कर देम। खेसारी लाल के नइखे बुलावल गेल, एकरा खातिर खेसारी फैंस काफी दुखी बारे। रीजन का बटे हम बतावे वाला बानी। जानता नहीं लोग, खेसारी लाल यादव एक बड़ा स्टार तो बाड़े, लेकिन उनकर मैनेजमेंट इतना ही डाउन बा कि मैनेजमेंट की तरफ से कोई भी रिस्पॉन्सिबिलिटी नहीं बनत कि खेसारी लाल की कैसे मीटिंग करावे के बाद, खेसारी लाल कहाँ जाइए, खेसारी लाल का करावे के बाद कुछ नहीं के। विवेक सिंह रहन तो बहुत कुछ होत रहे, विवेक सिंह रहन तो बहुत बड़ा बड़ा मीटिंग, बहुत बड़ा बड़ा कंपनी संगे मीटिंग होत रहे। यही खातिर एगो मैनेजर के दरकार बा जे कि अच्छा से सब सेटल कर सके। अब बात करी पावर स्टार पवन सिंह के, तो पावर स्टार पवन सिंह के अमित सिंह जौन बाड़े काफ़ी ज़्यादा टैलेंटेड बाड़े और वो भोजपुरी से उठ के धीरे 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 करके सीख ले बाड़े। और सीखला के बाद का रहे, चारों तरफ मीटिंग कल, चारों तरफ कहाँ पवन सिंह जाई हैं, केकरा से बात करिए, कैसे क्या करिए, सारा मैनेज करता रहे। देखो पवन सिंह जाके पूरा दिखा दिले कि भोजपुरी के ही वो स्टार नहीं खन, बॉलीवुड में भी जाके पूरा तरीका से एक तरफा राज करे वाला बाड़े। भाई गुरु रंधावा पवन सिंह के गाना आयल मुँह के बात नहीं के, भाई गुरु रंधावा पिटबुल संगे गाना कैले बाड़े। पिटबुल हॉलीवुड के सबसे बड़ा कलाकार है, ओकरा संगे गुरु रंधावा और पवन सिंह के एक साथ गाना आई। और देखते बड़ा लोग कि जब वीडियो आई रहे तो पवन सिंह दबावत रहे गुरु रंधावा के, ऐसा नहीं कि गुरु रंधावा एगो सुर मरले पवन सिंह तो गुरु रंधावा ऐसे ऐसे करता रहे, ऐसे ऐसे। भाई पावर स्टार पावर स्टार। ओकर बाद नीलकमल भी गाना गैले तो नीलकमल कहले ए चुप कि मैं बुरा जा तू बन जा मेरी रानी आजा। ये क्या बोले, मैं बुरा जा तू बन जा मेरी रानी कि आजा दिल में वो लगी दीवानी। फिर ऐसे दिखाइले कि ऐसे गाओ, भाव में गाओ। माने यार पवन सिंह के नेचुरल बाई, सब नेचुरल। लोग के मशीन लागी, लोग के एआई लागी, लोग के हाई लागी, लोग के ऑटो ट्यून लागी। पवन सिंह के नेचुरल बा, नेचुरल वो बंदा जौन गा दीनू सच में वो यार वो बंदा। मैंने कल हम देखा नहीं एगो चीज, छठ गीत के एगो लाइन गईले पलक मुच्छल संगे, लागत कि गूंज रहल बा। हेडफोन में कम से कम 50 बार सुननी साला, लागत कि गूंजत आवाज एकदम दिमाग में गूंज रहल बाटे। यार व्हाट अ क्वालिटी ऑफ अ वॉइस, व्हाट अ क्वालिटी ऑफ अ वॉइस। सच में पवन सिंह के वॉइस क्वालिटी के आगे शायद दुनिया हार मान जाई। अब अभी तो उनका दौर चालू भइल बॉलीवुड में। जब पवन सिंह आलाप लेता रहे भाई, लागत कि मतलब यार मैंने हम का बोली, पॉसिबल नहीं कि ऑटो ट्यून भी वैसे रियल वॉइस ना निकाले सकी पवन सिंह जैसा। कल पवन सिंह दिखा दिले पड़े कि यार मैं रेडी हूँ, आई एम फुली रेडी टू कॉन्क्यर द बॉलीवुड। बता दिले बड़े सबके, बड़ा बड़ा हंसती लोग रहे लोग। अब खाली देखा गुरु रंधावा संगे गाना कब आता, लेकिन खेसारी लाल के पूरी तरीके से साइड कर दिया गई। जो उनकी चीज़ अच्छा ना लगल, खेसारी भी रहते तो अच्छा रही, कहें कि वो भोजपुरी कलाकार हवे और बड़ा स्टार भी हवे। काहे नहीं गई खेसारी लाल यादव, उनका के बुलावल नहीं गई, क्या बात बा, ये तो अंदर के बात बा। लेकिन हाँ एगो तो बात कह सके नहीं कि मैनेजमेंट के पूरा कमी बा खेसारी लाल यादव के, कि सही से मैनेज करे के पड़ी। खेसारी फैंस के बुरा लगल बा, एक रिस्पॉन्सिबिलिटी के लेता, एक रिस्पॉन्सिबिलिटी क्यों ली, कहें कि भाई पवन सिंह के फैन काफ़ी ज़्यादा खुश बड़े, पवन सिंह गई बड़े, खेसारी लाल लिखन गए तो खेसारी लाल के फैंस दुखी पड़े। और कंपनी से भी कहो कि सबके बुलाओ लोग, सबके बुला के मनोरंजन होगा तो अच्छा लगे। हमारा भी थोड़ा बुरा लागल, लेकिन हाँ पावर स्टार इतना ही गजब गा दिले कि भोजपुरी कॉमिक पावर स्टार पूरा कर दिले बड़े। कहाँ से वीडियो देखा था लोग, कौन से जिला से जरूर बताइए लोग। तब तक खातिर जय हिंद, वंदे मातरम।